अभियंता भाई ये कमल बास करके अपन लड़ी होली सर एगो यही तरह को सियार शेर के मानी पर चढ़ के हकड़त रहे हकड़ता कहाँ बड़ रे सरवा अरे सरवा सर बनता रे अरे सरवा अरे सरवा अरे सरवा तनी बाहरी निकाल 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 मानी में लुकाइल बड़े है शेर निकल के निकाल मौगी कहती क्या जी अजी सियार हो सियार हो आ शेर के मानी पर दहाड़ो का डकरता अरे चुप लगोले बनी जाई फारदी चुप रहो हां दहाड़े सियार हो सियार हो फिर कहते कि रे सरवा बाहरी निकाल निकाल बाहरी का सीसी में से ढारता रे हां निकाल आओ आओ लड़ी ले आओ शेरवा जब ना निकलल किसियाल तो सरनी शेरनिया खिसिया के तोड़ चलो लेके तणीच के अपन दौड़ल हां आ सियारा चलल चलल पर आई एगो हतने मोटरसाइकिल रहे पानी निकले वाला हां शेरवा वही में से ढूक के बाहर निकल निकल गइल आ शेरनी नाम जानली जे रह ढुकल बड़ती ही मनु हां मुहवा तो उनकर ढुक गइल एगो गोड़ो हां हां पाछा का डांड ढुके में तक अड़स गई सियारा उन्हें से आई हां उनका पर चढ़ के हां इल्लू इल्लू इलू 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 हां इल्लू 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 को के भाग गई मुंह बना के लगली मुंह बना के शेर के लगे गई हां शेरवा कहले जे का हो काहे मुंह मारले बड़ काहे मुंह कहत रे जी मत पूछ हां तड़ियवनी हां एगो साइफन में ढुकल है हां हमहू ढुकनी हां हमार देही आधावा अटक गइल आ पछिला धरवा बहरी रह गिला आ हमारा के आके पाछा से इल्लू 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 लागल हले बे इल्लू इल्लू क के भाग गइल त शेरवा कहल जे तू नया नु कइलू है एक दिन हमहू रहने ऐसन हमरो के हमहू पिठियावनी तो फेड़ के दुकाना में से कूद के भाग गई हमरा के हम दुकाना में ढुकनी हां तो हमहू अड़स गइनी हमरो के पछवा आके दम इल्लू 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 दम भले हमरो के भला पाछा से आके इल्लू इल्लू कइलस इल्लू इल्लू क के जाने जे ओहे दिन से दाने पर से सुख गइल तू का जानता रू जे ना या हम यही के डरे ना जा गोड़े सूख गई हमार गोड़वे सुखवा देलस मार के इल्लू इल्लू लागल लेवे त इल्लू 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 वही दिन से हल हमारे समय के तो ब्यास लोग बहुत कुछ लोग मर गए चले गए अभी 2-4-5 दिन हुआ शिव जी गुप्ता चले गए एक प्रेम है जो टघरौली का वो अभी जिंदा है हां माने ये तो लड़का अच्छा ही पाने हैं और सभी गायक लोग इस दुनिया से चले गए ये तो बच्चा है ये तो बच्चा है बच्चा है ये बच्चा है और बच्चा है कि नहीं बच्चा है मगर हमारी नजर में ये बच्चा है आखिर किसके दार बच्चा मुझे बढ़ा करके मगर हाजिर जवाबी ब्यास है ये है बहुत जानता है बहुत बहुत जानने वाला ब्यास है बोलता है कि जिला परिषद केहू बन जाए बीडीसी केहू बन जाए हां अभियंता ना बने पागल हबो जानता मैंने कहा अभियंता मने का हो के हलले का हो हमनी के धइल ह जनता के जीता तब अभियंता झांच एगो गांव में 10 इंजीनियर होले होले एगो ग्राम सभा में कही मुखिया होले जी कहां प्रतिनिधि के होला के होला जनता के चुनल हां आ जनता सबके चुने लेना ना केहू के ना चुन दी वक्त दे ग्राम के मुखिया यानी प्रधान सरपंच बीडीसी वार्ड सदस्य जिला पंचायत सबके भाग्य में ना होला जनता के प्रतिनिधित्व हाँ जी
भाई हमारा ऐसा बात मत कहियो अब कह दी पास भइल बा हमनी के पढ़ बन जा पढ़ के भइल बन जा हट तो कतना गांव में इंजीनियर तहरा से भइल होई है पैखाना बनावेला इंजीनियर एगो लैट्रिन जोरे वाला सीट जोरे वाला पैखाना बनावे वाला तेन चकवा साइकिल चलावत रहे अरे तो हमनी के अंडर में इंजीनियर नहीं खेलो कतना हमनो के इंजीनियर वालो है रोड के नाली के एस्टीमेट बनावे ला लोग। मैप निकाले ला लो अब सुना न प्रधान जी कर बतियाओ हट इंजीनियर परसेंटेज ना। बबालो कोनो बात ना लड़का बड़े अभी हां बच्चा बड़े चकवा हाँ जी। साले चलाओ बच्चा बाबा बड़े कि ना बच्चा बड़े तहरा सदमी 3 चकवा पे घूमता हां बैटरी के गाड़ी लेके लेके बाबा चलाओ अरे अभी छात्र बड़ा छोड़ ही जाए दी इंजीनियर ना। चलाओ रे